जी होली फगुआ दूगो होखेला हंसत रह वो बेंजो तक बुझाई तब न चलिए सावरिया सावरिया अब हे सबरिया सबरिया ये राम जी ये दुनिया पागल खाना है पागल खाना है पागल मान बड़ाई का सबसे पागल वो है भैया जो पागल है रघुराई का भगवान हमनी के शरीर को हरले बानी तो काहे खाती भगवान दुनिया में भेजले बानी तो कह के भेजले बानी के बबुआ जई हो त भजन करी हो भजन करबो त तर जइबो ना तो जियते जी मर जइबो वही भगवान के भजन करे के बा बुझाइल भाभी आ कहे के बा बबुआ ए घड़ी के मंदिर में जाई चाचा जी बढ़िया बढ़िया बीमारी खाली भगवान के दुआ से ठीक हो जाता आना तक कतना हॉस्पिटल दौरी ए घड़ी के डॉक्टर वैसन भइल बारे सो पेशेंट मर जाता तब वो कर इलाज कइए देता रे सो डिलीवरी करे के बहाने हाजी राजाई में सुई देव तारे हाजी कि राम बारे डॉक्टर उनका अरे नाम बा दवाई राम बारे डॉक्टर उनकर नाम बा दवाई काहे कहतनी काहे कि राम नाम के अगर जाप करत रहो तो जिंदगी भव सागर से पार हो जाए यही से कभी लिखत रहे कैसे कि राम बारे डॉक्टर उनका अरे नाम बा दवाई अरे तपील रे सुगनबा कोनो अरे तपील रे सुगनबा कोनो रोग ना सताई तपील रे सुगनबा कोनो रोग ना सताई काहे कहतनी बबुआ भगवान के नाम ही समझ कि डॉक्टर हो भगवान के नाम लेला से अनेकों प्रकार के बीमारी दूर हो जाता जौन काम दवा नहीं खे करत वो भगवान के दुआ काम करत राम बारे डॉक्टर उनको राम बारे डॉक्टर उनको नाम बा दवाई अरे के पील रे संहतिया कोनो तपील रे संहतिया कौन रोग ना सताई तपील रे संहतिया कौन रोग ना सताई भला किसी का कर न सके बुरा किसी का मत करना भला किसी का कर न सके बुरा किसी का मत करना दवाई के पियले बबुआ के जे पियले चाचा जी ई हो रे दवाई आ पियली
देखो मीरा बाई हो रे दवैया पियली देखो मीरा बाई हो रे दवैया पियली देखो मीरा बाई और के पियले नारद बाबा पियले बारे वीरा के बजाई वीरा के बजाई अरे नारद बाबा पियले वीरा के बजाई वीरा के कि राम बार डॉक्टर उनका राम बार डॉक्टर उनकर राम दवाई अरे तो पील रे सुगनबा कोनो अरे तो पील रे सुगनबा कोनो तो रोग ना सताई